हेलो दिस इज डॉक्टर लीनास ब्लॉग आपण मानकु मु आज ब्लैक बेसिल बा कला तुलसी विषय देखौची। आपण समस्ते जानिचंती कला तुलसी रो इम्पोर्टेंट केते एटा गोटे मेडिसिनल प्लांट। मु ऑलरेडी आगर तुलसी विषय कहिची बट ए एक्जेक्टली ब्लैक तुलसी बा बेसिल मो पाखे नथिला बट एटा मो विलेज गार्डन ने अछि। आपण मानकु मु आज शेयर करूची ये जो ब्लैक तुलसी यार बेनिफिट्स माने मेडिसिनल इफेक्ट माने वैल्यू एते अधिक आपण माने जदि सकाळु याको खाली पेट रे खाउचंती बा छोट छुआ को खाया को दउचंती तो बहुत सारा प्रॉब्लम जेमते काश होला कि ठंडा होला गोटे सब क्लियर हो जाए। इवन फीवर हेले मध्य भी याको खांती माने कोनोसी टाइप रो जदि आपण को माने तंटी गदगद होला किबा किछि भी माने फेशियल ये किछि भी प्रॉब्लम हेले आपन को जदि कोन मशा भी खाइ जाय तको तार रस भी आपन लगे दउचंती ताले तार भी दाग भी सेठु पळाय। सब बहुत सारा बेनिफिट्स तुलसी रही। आपन समस्ते जानिचंती कला तुलसी हो धला तुलसी हो किंतु जेहेतु कला तुलसी बेसी इफेक्टिव ता प्लांट रे माने बहुत माने थाए तार एंटीबायोटिक एक्टिविटीटा सो एटा बेसी इफेक्ट करे लोक मानकू। सो छोट पिला ठार बुढ़ा जाए जी भी एटा को खाती समस्त बेनिफिट सेची होची मध्य या तो होली प्लांट आपन समस्ते जानिचंती भगवान को एटा माने पूजा ही करा जाए तार मेन पर्पज घर घरे हमें पूजा ही करू। सो तार पत्र भी समस्ते इवन पूजार लगी थाए बा ताको समस्ते खाती भी। सो एटा गोटे बहुत ही भल मेडिसिनल प्लांट घर तो निश्चय रखिया कथा। सो आपण मानक पाखे जदि प्लांट्स नाही तने आपण निहाती टेरेस गार्डन हो बा आपण को निज ओन गार्डन ने आपण लगेई परिबे। सो मो वीडियो टी जदि भल लागी लाइक शेयर सब्सक्राइब निश्चय करंतु पाखरे थिबा बेल आइकन को दबांतु। थैंक यू फॉर वाचिंग।